सी पखनि जी मरमत जो ही ॿ पखा जेकी डीसी पखा आहिनि इन्हनि जो इशू इहो आहे त इन्हनि में पाणी वियो, बरसाति जो पाणी हिननि में वियो ऐं हाणे जैम आहिनि। हिननि जी जेका आहे सा मूवमेंट ख़तमु थी वई आहे। हिननि जो जैम थी विया आहिनि हिन जा बैरिंग्स। ऐं उनखां अलावा हिन जी सूरत हाल ॾिसो, मिटी सां भरियल आहे, वरी हुन में पाणी पियो आहे। पाणी पड़ण खां पोइ हिन जो कटिजी वियो आहे सॼो सिस्टम, ऐं सिस्टम जेको आहे सो ऐं पखो जैम आहे, बिल्कुलु ई कोन थो पियो। ही ॿियो पखो आहे। ही ॿई पखा ॿिन्ही जी पोज़ीशन इहा आहे त हिननि में अंदरि बरसाती पाणी वञण खां पोइ हिननि जा बैरिंग्स जैम थी विया ऐं हिननि जा सर्किट ख़तमु थी विया। हाणे हीअ ॾिसो मिटी केतिरी आहे हिननि जे मथां, ऐं इहा एतिरी मिटी, ऐं हीअ ॾिसो मथां वरी कट लॻल, यानी कि बिल्कुलु यानी जेकॾहिं मां अहिड़ा पखा जेकी हाणे बिल्कुलु चुरण पुरण कोन था, ऐं हाणे हिननि खे असां हिननि जो ऑपरेशन कंदासीं, हिननि खे खोलींदासीं ऐं ॾिसंदासीं। हाणे हिन में ॿ अहम शयूं वरी हिन जे अंदरि हूंदियूं। हीअ ॾिसो, हीअ सर्किट आहे जंहिंखे ॿ स्क्रू आहिनि। इन स्क्रूनि खे खोलण खां पोइ हीअ सर्किट ॿाहिरि निकिरंदो, पर हिन जे भरिसां हीअ सर्किट खे ॿाहिरि कढियोसीं। ऐं हीअ ॾिसो त हीअ जेके कनेक्टर्स आहिनि जंहिंमें AC DC कनेक्शन आहे ऐं उनखां पोइ आउटपुट कनेक्शन आहे, उनजी पोज़ीशन इहा आहे त इहे जली विया आहिनि, सड़ी विया आहिनि। ऐं काफ़ी हिन जा कंपोनेंट्स ॿिया बि जेके आहिनि उहो बि कुझु लॻे थो त उहे बि जली विया आहिनि। ऐं हीअ सर्किट हाणे कंहिं कम जो कोन थो लॻे। हाणे हिन जी वरी हिकिड़े पखे जी असीं ॾिसूं था अंदरी पोज़ीशन, थोरो हिनखे खोले ॾिसूं था। हिन में खोलण खां पोइ मथियों हिन जो जेको खोपो आहे, उन खोपे खे बाउल खे लाहिण खां पोइ ख़बर पई त हिन जा अंदरां सिस्टम बि अञा अंदरि ताईं बाद में वेंदासीं। हीअ जेका मथे रॉड आहे, इन रॉड खे खोलण खां पोइ हुन जो हेठियों पुड़ खे बि खोलण खां पोइ हेठिएं पुड़ जी पोज़ीशन ॾिसो कहिड़ी थी वई आहे। हीअ हेठियों पुड़ आहे, हिन जी पोज़ीशन, ऐं हीअ आहे हिन जो हिन पखे जो बैरिंग, हेठियों बैरिंग जेको बिल्कुलु ई वर्क कोन थो करे, बिल्कुलु चुरे कोन थो, ऐं थोरो ईअं, छो त हिन जी पोज़ीशन हीअ ई त हिन में पाणी भरिजी वियो ऐं उनखां पोइ कटिजी वियो। त हाणे हीअ बैरिंग बिल्कुलु, ऐं हिन जी वाइंडिंग आहे, वाइंडिंग कुझु सही थी लॻे। वाइंडिंग जी पोज़ीशन बहितर आहे छो त हुन में पाणी कोन लॻो आहे, सो लिहाज़ा इम्कानु आहे। वाइंडिंग खे बाद में असां चेक कंदासीं, हुनजी जेका आहे सा रेज़िस्टेंस चेक कंदासीं। त हाणे हिन में हेठि अंदरि पखे में हुनजा हिकिड़ो स्टेटर आहे, यानी हीअ जेका वाइंडिंग आहे इहो स्टेटर कोठबो, ऐं रूटर ॿाहिरियों जेको आहे हुन रूटर में वरी हिन रूटर में स्टेटर में ऐं रूटर में वरी लॻल आहिनि मैग्नेट लॻल आहे। त हीअ DC पखी जो इहो आहे त हिन में मैग्नेट, रूटर में मैग्नेट, ऐं सो लिहाज़ा असां हाणे हिनखे मल्टीमीटर ते चेक था कयूं पिया। हिन जी रीडिंग जी ख़बर पइजी वेंदी त हिन में को वायरिंग जेका आहे उहा शॉक त कोन्हे। हाणे हीअ बिल्कुलु सही थो ॿुधाए, रीडिंग ॿुधाए थो। रीडिंग न ॿुधाए हा 0L हुजे हा त माना रीडिंग कुझु बि न आहे, हिन मतिलबु आहे किथे डिस्कनेक्ट हुजे हा त पोइ ईअं ॿुधाए हा। तो बहरहाल हिन जी बॉडी सां बि हिनखे ॾिसंदासीं त किथे हिन सां बॉडी सां त कोन थो पियो रेज़िस्टेंस ॾेखारे या टच ॾेखारे। सो लिहाज़ा हीअ जेको 001 या 002 जेको रीडिंग ठही अचे थी, इन मतिलबु थियो त हिन में रेज़िस्टेंस आहे ऐं तार जेका आहे सा मुकमल आहे वाइंडिंग जी। सो वाइंडिंग जी तारूं हिन मां 3 निकिरंदियूं आहिनि। सो 3 तारूं दरअसल 3 वाइंडिंग्स आहिनि हिन में,
ऐं उहे उन टिनी जा हिकु ॿ छेड़ा थियनि था। सो ॿ छेड़नि खां पोइ उन्हनि जा यानी हिकु वाइंडिंग जा यानी 3 वाइंडिंग्स आहिनि, उन्हनि जा 3 तारूं ॿाहिरि निकिरंदियूं, बाक़ी जेके 3 तारूं बचंदियूं अंदरि उहे वरी हिकु करे उन्हनि खे बंदि कयो वेंदो आहे। हीउ नओं सर्किट असां वठी आया आहियूं। नओं सर्किट जेको आहे हाणे ऐं बेरिंग्स जेके आहिनि से तव्हां ॾिठा इहे, ऐं हीउ पुराणो सर्किट आहे, हिनखे परे रखूं था। ही सर्किट ऐं हीउ बेरिंग आहिनि, मैक्स जा बेरिंग। हाणे इहे असां हिन में चेंज कंदासीं, हिन में लॻाईंदासीं। ऐं हीउ जेको सर्किट आहे, हाणे हीउ रिमोट आहे हुनजो। पहिरीं जेको सर्किट आहे उहो रिमोट कंट्रोल उन में कोन हो, छो त पुराणा पखा आहिनि, कैरो जा पखा। अच्छा, हीउ वरी ॿियो पखो आहे, छो त 2 पखा असांजा ख़राबु आहे, उनखे बि असां खोलियो आहे ॿिए खे, छो त हुन में बि मसइला इशू साॻिया तक़रीबन उनखे बि हिनखे बि जेको आहे सो हिन जी जेका आहे हाणे हीउ बेरिंग चेंज कयो आहे असां। ऐं हीअ वाइंडिंग हिन जी वाइंडिंग वरी हिन सेकंड पखे जी वाइंडिंग जेका आहे इहा वरी हुन खां थोरो वधीक आहे हिन में, छो त हिन जा वरी थोरे अंदरि जेको मैग्नेट या जेको रूटर आहे ऐं स्टेटर आहे, इन जी थोरो साख़्त जेका आहे असां डिफरेंट आहे। हीउ पहिरियों पखो आहे, हिन जा थोरा परे परे तव्हां ॾिसो था आहिनि जेके वाइंडिंग जा कॉइल, ऐं जॾहिं त पोएं पखे जा जेके आहिनि उहे वरी वेझो ऐं नंढड़ा वाइंडिंग कॉइल्स आहिनि। हीउ वेझो नंढड़ा कॉइल्स। हिन में जेको सेकंड पखो आहे हिन में वरी होॾां कॉइल त नंढा आहिनि, पर हिन में मैग्नेट वॾा आहिनि। हाणे हिन में हिनखे असां बेरिंग विझी ऐं हिनखे असां बंदि कयो आहे ऐं ॾिसूं था त बेरिंग अञा आवाज़ु वग़ैरह त कोन थो करे। नओं बेरिंग, ॿई बेरिंग नवां आहिनि ऐं हिनखे विहारण खां पोइ हिनखे सिधो विहारणो आहे, ऐं थोरो जेकॾहिं डिसबैलेंस हूंदो त पोइ बि आवाज़ु करे सघे थो, बॉडी सां का शइ टकराइजी सघे थी। त लिहाज़ा हिनखे असां हाणे चेक था कयूं पिया। हीउ बिल्कुलु सही आहे, हाणे बिल्कुलु सही। हिन जो जेको आवाज़ु हो पहिरीं त हलियो कोन पए, पर जिथां ई पखो असां खणी आया आहियूं उते जेके आहिनि से यूज़र उन्हनि ॿुधायो त पहिरीं इहो टक टक जा आवाज़ पे कढिया आहिनि ऐं उन खां पोइ ई ख़राबु थी वियो। हाणे उहो टक टक जा आवाज़ ॿियो कुझु कोन हूंदो आहे। बेरिंग जा जेके गोलियूं आहिनि बेरिंग्स में पियल उहे कटिजी वेंदियूं आहिनि, ख़राबु थी वेंदियूं आहिनि, त उहो जैम थियणु शुरू कंदो आहे। हीउ हाणे सही वेठो आहे, हिन में असां पिनूं विझी हिनखे बंदि कंदासीं। हीउ बि हिनखे कनेक्शन खे असां बंदि करे, ऐं हाणे असां हिनखे हिते यानी कि असां थोरो चेक कंदासीं DC कनेक्शन में विझी। हीउ बोर्ड आहे DC जो, ऐं हिन में असीं वायरिंग कयूं पिया। वायरिंग जी थोरी एक्सटेंशन असां वरिती आहे, हिन में लॻाई आहे, पर शायदि एक्सटेंशन जो मसइलो आहे, एक्सटेंशन कमु कोन थी करे। सो लिहाज़ा एक्सटेंशन खे परे करे ऐं असां डायरेक्ट तारूं विझंदासीं त ख़बर पइजी वेंदी त हाणे हीअ एक्सटेंशन जेका हिन में लॻाई आहे उहा कमु कोन थी करे। सो हिनखे असां वापसि कोशिशि कयूं था त को हीउ कमु करे वञे, पर लॻे कोन थो, छो त हिन में जेको मसइलो आहे उहो आहे त इलेक्ट्रिसिटी जेका 12 वोल्ट आहे उहा कोन थी अचे। सो लिहाज़ा असां एक्सटेंशन खे पासे ते करे असां डायरेक्ट हाणे लॻायो आहे बोर्ड में, ऐं पखो जेको आहे सो हलणु शुरू थी वियो आहे। ऐं थोरो सिलो धोले पहिरीं, ऐं सिलो थियण खां पोइ हिन जो जेको रूल आहे, जेको हिन जो मैकेनिज़म आहे, जेका हिन जी साइंस आहे, उन मुताबिक़ ही थोरो अॻिते पोइते थींदो आहे या थोरो आहिस्ते हली पोइ तेज़ थींदो। हाणे तेज़ थी वियो आहे, बिल्कुलु फास्ट थी वियो आहे, पखो पंहिंजी स्पीड वठी वियो आहे, ऐं स्पीड खां पोइ हाणे ख़बर पइजी वई त हीउ पखो बिल्कुलु कम जो आहे, कमु थो करे। सो इन खां पोइ असां हाणे हिनखे पर विझंदासीं, पर लॻाए। हिन जा ॿिन्ही पखनि जा अलॻि अलॻि पर आहिनि। सो उन्हनि परनि खे लॻाइण खां पोइ असां वरी हिनखे बाद में चेक कंदासीं। पर हाणे हिन जा रिमोट कंट्रोल बि आहे, हाणे असां हिनखे रिमोट बि थोरो चेक था कयूं पिया त रिमोट कमु करे थो या नथो करे। सो लिहाज़ा इन लाइ थोरो अञा वधीक चेकिंग कयूं पिया। ऐं छो त जेकॾहिं को इशू आहे, को मसइलो आहे त हिते हेठि ई हल थी वञे। हिकिड़ो दफ़ो छत में लॻण खां पोइ, मथे सीलिंग में लॻण खां पोइ मुश्किल हूंदो आहे हिन जा सर्किट्स या हुन जो। हाणे हीअ असीं पंखो सीलिंग फैन तयारु करे असां हिनखे लॻायो आहे। हाणे हिनखे असां
हिकिड़े हंध सां लॻायो आहे हिकिड़े पखे खे ऐं असां हिनखे हाणे चालू कयो आहे। सो लिहाज़ा हीउ पखो तयारु थी वियो ऐं लॻी वियो ऐं हाणे हीउ पंहिंजे मोमेंटम में आहे। हीउ आउं तव्हांखे ॿुधायो त हीउ डीसी फैन जेके आहिनि, डीसी पखा जेके आहिनि, कहिड़ो जो पखो अवाइली पहिरीं जॾहिं हीअ आया आहिनि डीसी पखा, तॾहिं जा आहिनि। हिननि में वाइंडिंग ऐं हिन जो अंदरियों जेको मटीरियल आहे उहो ज़बरदस्तु आहे। हा, हिन में हिकिड़ो इशू थींदो आहे इहो त जेकॾहिं डस्ट वग़ैरह गॾु थियण खां पोइ ऐं घिम गॾु थियण खां पोइ हिन जो सर्किट जेको आहे या कंहिं ॿिए सबब जे करे सर्किट जेको आहे हिन जो हली वेंदो आहे। अव्हांखे वरी हिकिड़ो ॿियो पखो जेको आहे ॿिए हंधि लॻल आहे हुनखे लॻाए थोसीं ॿिए हंधि ऐं हाणे उहो चालू करे ॾेखारियूं था। हीउ बटण ऑन कयोसीं ऐं हाणे हीउ पखो हलणु शुरू थियो आहे ऐं पंहिंजो मोमेंटम वठंदो। असीं तव्हांखे ॿुधायो आहे त हीअ पखा थोरो लेट, थोरो आहिस्ते आहिस्ते उथंदा आहिनि। हिन जो मैकेनिज़म अहिड़ो आहे, सो लिहाज़ा हीअ आहिस्ते आहिस्ते डीसी पखा आहिनि। हिन में सर्किट बि डीसी लॻो ऐं हिन जो जेका मरम्मत थी उन में जैम हुया त उन जा बॉल बेरिंग्स चेंज कयासीं। हर पखे में 2 बॉल बेरिंग थींदा आहिनि ऐं छो त 2 पखा त 4 बॉल बेरिंग असां यूज़ कयासीं नवां ऐं मैक्स जा। ऐं इहे लाजवाब बॉल बेरिंग आहिनि। इहे तक़रीबन 160 रुपया हिकिड़ो बॉल बेरिंग मिलियो ऐं उन खां पोइ 800 रुपये जे लॻभॻि असांखे वरी हीउ मिलियो, हिन जो सर्किट मिलियो। हिन में रिमोट आहे, सो असीं रिमोट बि हाणे ॾिसूं था। उन खां पोइ हिन जी ॾिसूं कारकर्दगी कहिड़ी आहे, छा आहे। रिमोट खां पोइ हीउ बटण स्लो जो बटण लॻायोसीं, वरी फास्ट जो बटण लॻायूंसि था। हिन में 1 2 3 4 5 नंबर थींदा आहिनि त हाणे फास्ट थी वियो ऐं ठीकु पियो हले जेतिरो हिनखे हलणु खपे। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी। उमेदु तव्हांखे फ़ाइदो पवंदो।